2014 से बाप दादा पहले खेती करे छलखिन हन, तकर बाद से हमहू सब खेती ओनाहिते करे छलिए, तकर बाद से वीआरपी दीदी से हमरा संपर्क भेलखिन, तब जाकर कहलखिन कि खेती सीधी विधि से करे लेल। वीआरपी दीदी कहलक से धान के खेती करे लेल, तो धान के खेती हम कहलिए इमे बड़ मेहनत होइ है, तो हम कहलिए कि नहीं करबे, तो वीआरपी दीदी पूरा समूह के बैठा करके से अथी देखलक, प्रोटेक्टर देखलक, तब जा करके हम से खेती कैली। वीडियो देखली तो कहली कि हम थोड़ा खेती करे छी, हम आ वीआरपी दीदी से घरे के बिया के धान के दुनू गोटा मिलकर से शोधन कैली, बीज के शोधन करके हम आ वीआरपी दीदी से नर्सरी लगैली। नर्सरी के से हम 14 दिन के बाद सीधी विधि से खेती से डोरी पर से कैली। उसी खेत में पहले से 40 से 50 किलो होइ छल, पौने कट्ठा खेत में, आब वही में सीधी विधि से खेती कैलिए तो 95 किलो भेला। हम सोचे छलिए कि सीधी विधि खेती कर से धान के से ओते मेहनत है, तो आब से नहीं है ओते मेहनत, तो खुद से हम अपन खेती करऽ लगली सीधी विधि से। धीरे धीरे हम खेती बढ़बत गलिए, तो आई साल हम सीधी विधि से खेती कैलिए धान के, तो 3.5 कट्ठा में 550 किलो से धान भेल। पहले वह खेत में से 60 किलो हो छा, आ वही बेचने से 600 के आसपास होल। वही खेत में सीधी विधि से कैला से 160 किलो भेल, आ बेचने से 1600 भेल। इस साल खेती कर से 3.5 कट्ठा में से 3400 रुपया से फायदा भेल। खेती जे करे छिए तो धान के खेती कैला से जे सीधी विधि के खेती कैला से जे पैसा आबे लगले, तो हम पढ़ाई लिखाई धियापुता के करे लगली और खेती गृहस्थी करे लगली, और ऐसे हमरा बढ़िया जीवन से चले लागल। सीधी विधि के खेती धान के कर से कोनो मेहनत नहीं छे, मुदा जेनाते हम कर रहलिए तेनाते दीदी सब से करू, अगर कैला से देखियो कि कते लाभ से होइ छे। दीदी सब जे कहे छे सीधी विधि से धान के खेती नहीं करब, तो जेनाते हम करे छे जेनाते हम लाभ लै छिए, तेनाते दीदियो सब खेती करथिन तो दीदियो सब के लाभ हेथिन। दीदी सब कोशिश करू करे के लिए हमरे जाका। सुंदरी दीदी के कहै छलियनि, जा जाकर समझाबै छलियनि दीदी सीधी विधि से खेती धान के करू, तो ओ समझेला नहीं तैयार होइ छलखिन। जब वीडियो जाके देखबै छलियनि हुनका तब ओ कनि तैयार भेलखिन। दीदी वीडियो देखला के बाद पौन कट्ठा से शुरू केलखिन, धीरे धीरे दीदी खेती बढ़ौलखिन, तऽ एहिबेर छलखिन हँ 3.5 कट्ठा में धान केने, तो हुनका उपजल छलनि जे 550 किलो, ऐसे हुनका पैसा के लाभ बढ़िया भेलनि।